रामचंद्र सुरधाम गए, यह अवधा नगरिया बाकी बा। गोकुल छुअरी के श्याम गए, गोकुल छुअरी के श्याम गए, मथुरा वाली जलिया बाकी बा। मथुरा वाली जलिया बाकी बा, मथुरा वाली जलिया बाकी बा। गोकुल छुअरी के श्याम गए, ओ गोकुल छुअरी के श्याम गए, मथुरा वाली जलिया बाकी बा, मथुरा वाली जलिया बाकी बा। और चंदन क्लॉथ हाउस भैया 102 रुपए का पुरस्कार भैया तरफ से भैया बहुत प्रणाम है, आशीर्वादी कामना है। मथुरा गोकुल छोड़ के श्याम गए, मथुरा वाली जलिया बाकी बा। और कौन कौन चीज आज भी बाकी बा, आप लोग गौर करिए गीत पर का। बा मेरे देश में जितनी नदियां थी, करीब सब ही के शादी हो गई। मेरे देश में जितनी नदियां थी, अरे करीब सब ही के शादी हो गई। अरे गंगा के शादी हो गई, गंगा के शादी हो गई, जमुना के भंवरिया बाकी बा। जमुना के भंवरिया बाकी बा, जमुना के भंवरिया बाकी बा। गंगा के शादी हो गई, गंगा के शादी हो गई, जमुना के भंवरिया बाकी बा, जमुना के भंवरिया बाकी बा। गंगा के शादी हो गई, जमुना के भंवरिया बाकी बा। और का बाकी बा? बा द्वापर में बड़े बड़े योद्धा थे, अरे सब ही के शादी हो गई। धृतराष्ट्र के शादी हो गई, धृतराष्ट्र के शादी हो गई, भीष्म के भंवरिया बाकी बा। भीष्म के भंवरिया बाकी बा, भीष्म के भंवरिया बाकी बा। धृतराष्ट्र के शादी हो गई, धृतराष्ट्र के शादी हो गई, भीष्म के भंवरिया बाकी बा, भीष्म के भंवरिया बाकी बा। धृतराष्ट्र के शादी हो गई, भीष्म के भंवरिया बाकी बा। और के बाकी बा? बा अरे द्वापर में बड़े बड़े वीर रहे, सब ही के शादी हो गई। अरे श्री राम के शादी हो गई, श्री राम के शादी हो गई, हनुमत के भंवरिया बाकी बा। हनुमत के भंवरिया बाकी बा, हनुमत के भंवरिया बाकी बा। श्री राम के शादी हो गई, श्री राम के शादी हो गई, हनुमत के भंवरिया बाकी बा, हनुमत के भंवरिया बाकी बा। श्री राम का शादी हो गई, हनुमत के भंवरिया बाकी बा। लेकिन देखा यह कलयुग में के बाकी रह गए भैया। मेरे देश में जितने राष्ट्रपति थे, अरे सब ही के शादी हो गई। जितना राष्ट्रपति रहे सबकी शादी हो गई, लेकिन बाकी किसकी है? मेरे देश में जितने राष्ट्रपति थे, अरे सब ही के शादी हो गई। अरे राजेंद्र के शादी हो गई, भारत के प्रथम राष्ट्रपति। अरे राजेंद्र के शादी हो गई,
अब्दुल के भावरिया बाकी बा अब्दुल के भवरिया बाकी बाज बदल के भवरिया बाकी बाज राजेंद्र के शादी हो गए राजेंद्र के शादी हो गए अब्दुल के भवरिया बाकी बाज बदल के भवरिया बाकी और यहाँ हमारे हरकेश भैया की तरफ से 51 रुपए का सम्मान इसी गीत पर भैया के बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। राजेंद्र